ओडिशा गवर्नमेंट एम्प्लॉय मानकर मैटर्निटी लीव पाई जो द्वंद्व थिला ताहा एई समय रे दूर हो जाइछि। आसंतु जानिबा कौन सब प्रोविजन रही किपरि भाव में छुट्टी नहीं पारिबे एवं केते दिन छुट्टी नहीं पारिबे डिटेल ए वीडियो रे आलोचना करिबा। नमस्कार, खगेश्वर रेसिपी एंड एजुकेशन चैनल को समस्त दर्शक बंधु मानकु अनेक अनेक स्वागत। भिडियोटी स्टार्ट करिया पूर्व अनुरोध, भिडियोटी भल लगे लाइक टे करदेवे एवं जो माने मो चैनल नुआ अछंती हृदय सह सब्सक्राइब करने। तेबे आसंतु भिडियोटी स्टार्ट करिबा। चिठीटी आछि ओडिशा सरकार अर्थ विभाग तरफ कार्यालय स्मारक विषय अछि राज्य सरकारी महिला कर्मचारी मातृत्व छुट्टी स्पष्टीकरण। अर्थ विभाग कार्यालय स्मारक संख्या 63452 तारीख 13/12/1977, संख्या 42786 तारीख 18/10/1992 एवं संख्या 51856 तारीख 7/12/2011 अनुଯାयी जड़े महिला सरकारी कर्मचारी जार 2टी कम जीवित पिला अछंती 180 दिन पर्यंत मातृत्व छुट्टी नहीं पारिबे। तापर अछि किंतु मातृत्व छुट्टी केउ अवधि भितर नहीं पारिबे। जड़े महिला सरकारी कर्मचारी शिशु जन्म समय सरकारी सेवारे न थाई परवर्ती समय सेवारे जोग देवा परे मातृत्व छुट्टी नहीं पारिबे कि नाही इत्यादि उपरे किछि द्वंद्व दूर करिया पई एवं मातृत्व छुट्टी संपर्कित किछि नूतन प्रावधान आनिबा पई राज्य सरकार वर्तमान निम्नोक्त स्पष्टीकरण एवं मार्गदर्शिता जारी करिसंती। तेबे आसंतु जानिनेबा कोन सब जारी करछंती। प्रथम अछि संभाव्य प्रसव तारीख EDD बा एक्सपेक्टेड डिलीवरी डेट रो 3 मास पूर्वरु एवं प्रसव तारीखर 6 मास मध्यरे जड़े महिला सरकारी कर्मचारी 180 दिन मातृत्व छुट्टी नहीं पारिबे। किंतु जड़े महिला सरकारी कर्मचारी जदि शिशु जन्म समय सरकारी सेवारे न थिले तेबे से सरकारी सेवारे जोग देवा परे तांकर शिशु को 6 मास हेबा पर्यंत मातृत्व छुट्टी नहीं पारिबे। तेणु एही क्षेत्र में मातृत्व छुट्टीर अवधि 180 दिन रु कम हेबो। एटी उदाहरण दियाछि, उदाहरण देखिनेबा। जड़े महिला शिशु जन्म तारीख हेउछि 1/4/2025, तांकर शिशु को 27/9/2025 रे 6 मास पूर्ण हेबो। जदि से 19/6/2025 तारीख रे सरकारी सेवारे जोग देई मातृत्व छुट्टी पाई आवेदन करती तेबे से 20/6/2025 रु 27/9/2025 तारीख पर्यंत अर्थात केवल 100 दिन मातृत्व छुट्टी पाई योग्य हेबे। तापर देखिनेबा ख जड़े महिला सरकारी कर्मचारी मातृत्व छुट्टी थिबा समय रे जदि गर्भपात मिसकैरेज किंबा जन्मित शिशुर मृत्यु जन्मर 28 दिन मध्यरे किंबा मृत शिशु को जन्म 28 सप्ताह किंबा चतुर्थ समय गर्भधारण पर जदि निर्जीव शिशु जन्म हुए तेबे तांकर मातृत्व छुट्टीर अवधि से दुर्घटना दिन ठारू 42 दिन पर्यंत रहिबो। किंतु जदि शिशुर मृत्यु जन्मरु 29 दिन रु 120 दिन मध्यरे हुए तेबे संपृक्त महिला सरकारी कर्मचारी मातृत्व छुट्टी सेही दुर्घटना दिन ठारू 14 दिन पर्यंत रहिबो। जदि तांकर मातृत्व छुट्टीर अवधि शेष हो जाइथिबो तेबे से अधिक 14 दिन मातृत्व छुट्टी पाइबे किंबा जदि तांकर मातृत्व छुट्टीर अवधि दुर्घटना दिन ठारू 14 दिन भितरे शेष हो जाउथिबो तेबे से 14 दिन रु जेतिकी दिन बळका रही जाइथिबो सेतिक दिनर अवधि अधिक मातृत्व छुट्टी नहीं पारिबे। देखिनेबा उदाहरण 1। जड़े महिला सरकारी कर्मचारी संभाव्य प्रसव तारीख एक्सपेक्टेड डिलीवरी डेट हेउछि 30/6/2025 एवं से उपरोक्त एक्सपेक्टेड डिलीवरी डेट रो 3 मास पूर्वरु यथा 1/4/2025 तारीख रु 27/9/2025 तारीख पर्यंत मातृत्व छुट्टी नहीं छंती। जदि तांकर 1/6/2025 तारीख रे मृत शिशु जन्म बा गर्भपात हुए तेबे सही तारीख रु 42 दिन परे अर्थात 12/7/2025 तारीख रे तांकर मातृत्व छुट्टी अवधि शेष हेबो। तापर अछि उदाहरण 2।
ଜଣେ ମହିଳା ସରକାରୀ କର୍ମଚାରୀ 1/4/2025 ତାରିଖରୁ 27/9/2025 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାତୃତ୍ୱ ଛୁଟିରେ ଅଛନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କର ଶିଶୁ ଜନ୍ମ ତାରିଖ ହେଉଛି 1/4/2025। ଯଦି 28/4/2025 ତାରିଖରେ ତାଙ୍କର ଜନ୍ମିତ ଶିଶୁର ମୃତ୍ୟୁ ହୁଏ, ତେବେ ସେହି ତାରିଖରୁ 42 ଦିନ ପରେ ଅର୍ଥାତ୍ 8/6/2025 ତାରିଖରେ ତାଙ୍କର ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ଅବଧି ଶେଷ ହେବ। କିନ୍ତୁ ଯଦି 1/5/2025 ତାରିଖରେ ତାଙ୍କର ଜନ୍ମିତ ଶିଶୁର ମୃତ୍ୟୁ ହୁଏ, ତେବେ ସେହି ଦୁର୍ଘଟଣା ତାରିଖରୁ 14 ଦିନ ପରେ ଅର୍ଥାତ୍ 14/5/2025 ତାରିଖରେ ତାଙ୍କର ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ଅବଧି ଶେଷ ହେବ। ତାପରେ ଦେଖିବା ଉଦାହରଣ 3। ଜଣେ ମହିଳା ସରକାରୀ କର୍ମଚାରୀ 31/1/2025 ତାରିଖରୁ 29/7/2025 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ନେଇଛନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କର ଶିଶୁ ଜନ୍ମ ତାରିଖ ହେଉଛି 1/4/2025। ଯଦି 29/7/2025 ତାରିଖରେ ତାଙ୍କର ଜନ୍ମିତ ଶିଶୁର ମୃତ୍ୟୁ ହୁଏ, ଅର୍ଥାତ୍ ଜନ୍ମର 120 ଦିନରେ ଏବଂ ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ଅବଧି ଶେଷ ଦିନରେ, ତେବେ ସେହି ଦୁର୍ଘଟଣା ଦିନଠାରୁ 14 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅର୍ଥାତ୍ 12/8/2025 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ନେଇପାରିବେ। ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ତାଙ୍କର ମାତୃତ୍ୱ ଛୁଟିର ଅବଧି 194 ଦିନ ଅର୍ଥାତ୍ 31/1/2025 ତାରିଖରୁ 18/8/2025 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେବ। ତାପରେ ଦେଖିବା ଉଦାହରଣ 4। ଜଣେ ମହିଳା ସରକାରୀ କର୍ମଚାରୀ 7/2/2025 ତାରିଖରୁ 5/8/2025 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାତ୍ର 6 ମାସ ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ନେଇଛନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କର ଶିଶୁ ଜନ୍ମ ତାରିଖ ହେଉଛି 25/4/2025। ଯଦି 29/7/2025 ତାରିଖରେ ତାଙ୍କର ଜନ୍ମିତ ଶିଶୁର ମୃତ୍ୟୁ ହୁଏ, ତେବେ ସେ ଦୁର୍ଘଟଣା ଦିନଠାରୁ 14 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅର୍ଥାତ୍ 12/8/2025 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ନେଇପାରିବେ। ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ତାଙ୍କର ମାତୃତ୍ୱ ଛୁଟିର ଅବଧି 187 ଦିନ ହେବ। ତାପରେ ଦେଖିବା ପୂର୍ବରୁ ଯେତେଥର ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ନେଇଥିଲେ ବି ଜଣେ ମହିଳା ସରକାରୀ କର୍ମଚାରୀ ତାଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଜୀବିତ ସନ୍ତାନ ରଖିବା ପାଇଁ ବାରମ୍ବାର ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ନେଇପାରିବେ। ତାପରେ ଅଛି ଯଦି ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ସମୟରେ ଜଣେ ମହିଳା ସରକାରୀ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଉଚ୍ଚ ପଦବୀକୁ ପଦୋନ୍ନତି ଦିଆଯାଏ, ତେବେ ସେ ସେହି ଉଚ୍ଚ ପଦବୀରେ ଯୋଗ ଦେଲେ ବୋଲି ଯେବେ ତାଙ୍କର ଉପଯୁକ୍ତ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ଚିଠି ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ, ସେହି ଦିନଠାରୁ ସେ ସେହି ଉଚ୍ଚ ପଦବୀରେ ଯୋଗ ଦେଲେ ବୋଲି ଧରାଯିବ। ସେ ତାଙ୍କର ମାତୃତ୍ୱ ଛୁଟିର ଅବଶିଷ୍ଟ ଅବଧି ନିରବଚ୍ଛିନ୍ନ ଭାବେ ନେଇପାରିବେ। ତାପରେ ଅଛି ଜଣେ ମହିଳା ସରକାରୀ କର୍ମଚାରୀ ତାଙ୍କର ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ଏକକାଳୀନ, ନିରବଚ୍ଛିନ୍ନ ଭାବେ ବା ବିଭିନ୍ନ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ନେଇପାରିବେ। ତାପରେ ଅଛି ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ଲାଭ କରିବା ପାଇଁ ଶିଶୁ ପ୍ରସବ ଯେକୌଣସି ସରକାରୀ ସ୍ୱୀକୃତିପ୍ରାପ୍ତ ଚିକିତ୍ସାଳୟରେ ହେବା ଆବଶ୍ୟକ। ତାପରେ ଶେଷରେ ଅଛି ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ସମ୍ପର୍କିତ ନୂତନ ପ୍ରବଧାନଗୁଡ଼ିକ ଏହି କାର୍ଯ୍ୟାଳୟ ସ୍ମାରକ ପ୍ରକାଶିତ ତାରିଖରୁ ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବ। ମାତୃତ୍ୱ ଛୁଟି ସମ୍ବନ୍ଧରେ ଯଦି କିଛି ଅସୁବିଧା ଉପୁଜେ, ତେବେ ଅର୍ଥ ବିଭାଗ ସହ ପରାମର୍ଶ କରାଯାଇପାରେ। ତ ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଏତିକି ଥିଲା। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ଟି କରିଦେବେ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ମୋ ଚ୍ୟାନେଲ ନୂଆ ଅଛନ୍ତି ହୃଦୟ ସହ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନେବେ। ନମସ୍କାର।